नसीब हार जाता है लेकिन दुआ हमेशा जीत जाती है। बस यकीन के साथ अल्लाह से मांगते रहो, वो रब तुम्हें मायूस नहीं होने देगा। मोहब्बत मिट्टी के बने रंग बिरंगे चेहरे देखकर नहीं होती बल्कि रूह से होती है। कभी कभी खूबसूरत चेहरों से भी नहीं होती, और अगर हो जाए तो किसी आम से चेहरे से भी हो जाती है। मुसलसल अहमियत देने के बावजूद भी अगर रिश्ते बेकदर और बदलिहाज रहें तो रहने की बेहतरीन जगह अपनी हदूद होती है। ऐसे शख्स के साथ गरदारी कितनी बुरी बात है जिसने खुद को तुम्हारे सपुर्द कर दिया हो। जिंदगी तो हल्की फुल्की है, बोझ तो सारा ख्वाहिशात का है। आपसे मोहब्बत करने वाला शख्स आपको सुनने बगैर एक दिन भी नहीं रह सकता। कोई भी अपनी ज़िंदगी में इतना मसरूफ़ नहीं होता कि वो अपने किसी ख़ास शख्स के लिए चंद लम्हे बिना निकाल सके। ज़िंदगी छोटी नहीं होती, हम जीना देर से शुरू करते हैं। जब तक रास्ता समझ में आता है तब तक लौटने का वक्त हो जाता है। कमज़ोर से कमज़ोर औरत भी उस वक्त दुनिया की मजबूत और ताकतवर औरत बन जाती है जब उसे एक इज़्ज़तदार मर्द नसीब हो जाता है, क्योंकि औरत को ताकतवर नहीं बल्कि इज़्ज़तदार मर्द की ज़रूरत होती है। रिश्ते कमज़ोर होने की एक वजह यह भी है कि हम उन्हें निभाते कम और आजमाते ज़्यादा हैं। जो आपकी खामोशी को ना समझ पाए तो आपके लफ्ज़ों को भी वो नहीं समझ पाएगा। ज़बान का वज़न बहुत ही हल्का होता है, मगर बहुत कम लोग ही इसे संभाल पाते हैं। ज़िंदगी में अपनापन तो हर कोई दिखाता है, मगर अपना है कौन ये तो सिर्फ वक्त ही बताता है। जन्नत तो सब मांगते हैं, मगर मिली हुई जन्नत की कोई कदर नहीं करता। एक मर्द की आधी खूबसूरती तो उसकी ज़बान में होती है और आधी उसकी वफ़ा में होती है। जिस मर्द की तवज्जो के लिए औरत तड़प रही हो, वो खुद तुमसे तवज्जो की भीख मांगेगा जब तुम 3 काम करोगी: मर्द को कोई मैसेज ना करना, मर्द से दूर रहना और मर्द से कोई रहम की भीख ना मांगना। अच्छे लोग उन रोशनियों के मानंद होते हैं जो फासलों को कम तो नहीं कर सकते, मगर मंजिलों को ज़रूर आसान बना देते हैं। और बेशक खुदा का फरमान है कि मैं तुम्हें उस चीज़ से महरूम कर दूंगा जिसकी तुम कदर नहीं करोगे। जिस बीवी का कद अपने शोहर से छोटा होता है, वो औरत अक्सर मर्द को बहुत प्यारी होती है। सबके सामने अपने दुख बयान न करो, क्योंकि लोग आपके साथ रो कर तो सुनेंगे, लेकिन दूसरों को वो हंस हंस के सुनाएंगे। जब आपको हर शख्स से शिकायत होने लगे तो ये देख लीजिए कि खराबी कहीं आपके अंदर तो नहीं। दिल के रिश्ते भी बहुत अजीब होते हैं, वही सबसे ज़्यादा रुलाते हैं। शादी से पहले के रिश्ते में औरत के पास ज़्यादा ताकत होती है और शादी के बाद मर्द के पास ताकत होती है। मुझे उस मर्द पर ताज्जुब और अफसोस होता है जिसकी बीवी कमाने पर मजबूर होती है। बहुत अजीब है ये मुआशरा। मर्द बुरा है तो बर्दाश्त करो, और अगर बुरी है तो तलाक दे दो। हर नाराज़ औरत के पीछे एक मर्द होता है जिस बेचारे को पता ही नहीं होता कि हुआ क्या है। अगर कोई औरत मर्द से मोहब्बत नहीं कर रही तो उसमें औरत की गलती नहीं और ना ही मर्द की कोई गलती है, क्योंकि इससे सही से मोहब्बत करनी ही नहीं आती। अगर आपके बड़ों ने विरासत में आपको दुश्मनी नहीं दी तो आपको उनका शुक्रिया अदा करना चाहिए। लोग कहते हैं औरत में वफा नहीं होती। अगर औरत वफा ना करे तो दुनिया में कोई रिश्ता कायम ना हो। जिंदगी में जब इंसान को हदायत मिल जाए, वो ये ना देखे कि क्या कर चुका है, बस वहां से रास्ता बदल ले। कई मर्दों की जिंदगी में आम सी बीवी भी बहुत खास होती है, और कई मर्द खास को भी आम बना देते हैं। मर्द को सारी दुनिया की बादशाहत भी मिल जाए, लेकिन अगर उसकी जिंदगी में औरत ना हो तो वो भिखारियों से भी बदतर है।
اپنے ہم سفر سے اپنے جیسا ہونے کی توقع مت کرو، کیونکہ تم کسی کا سیدھا ہاتھ اپنے سیدھے ہاتھ میں پکڑ کر نہیں چل سکتے۔ جن کے دلوں میں آپ کے لیے بغض ہوگا، اس کو آپ جتنی چاہیں وضاحتیں پیش کر لیں، ان کی نفرت آپ کے لیے ہمیشہ قائم ہی رہے گی۔ کسی سے بغض رکھنے کا مطلب یہ ہے کہ اسے اپنے دماغ میں بغیر کرائے کے رہائش کے لیے جگہ دینا اور اس سے اپنے ذہنی سکون میں خلل پیدا کروانا۔ مرد کی 3 حرکات کو عورت بہت پسند کرتی ہے۔ نمبر 1، اعتماد۔ جو خواتین جرأت مندانہ، واضح اور پر اعتماد مردوں سے محبت کرتی ہیں، جن کی رائے اور نظریات ہیں، جو ابتدائی گفتگو کے دوران وہ یہ جاننے کی کوشش کرتی ہیں کہ آپ کتنے پر اعتماد ہیں اور آپ چیزوں سے کس طرح مثبت یا منفی طور پر رجوع کرتے ہیں۔ کسی عورت سے گفتگو کرتے ہوئے مثبت اور شائستہ رہیں۔ نمبر 2، اسٹائل سینس۔ جس طرح سے آپ تیار ہوتے ہیں وہ آپ کی شخصیت کے بارے میں بہت کچھ بولتا ہے۔ نمبر 3، ہنسی مذاق سے لطف اندوز ہونے کی صلاحیت۔ خواتین ایسے لڑکوں سے پیار کرتی ہیں جو مزاح کی اچھی حس رکھتے ہوں، جو انہیں ہنسائیں، اور وہ ایسے مردوں کے ساتھ آرام دہ اور پرسکون محسوس کرتی ہیں۔ آپ کی تربیت کا پتہ اس وقت چلتا ہے کہ آپ عورت کے ساتھ کس طرح بات کرتے ہیں، پھر چاہے وہ عورت گھر کی ہو یا باہر کی۔ یقین مانیے، محبتیں عمریں نہیں دیکھتی، اسے چھوٹا بڑا، شادی شدہ اور غیر شادی شدہ ہونے سے کوئی فرق نہیں پڑتا۔ یہ صورتوں کو نہیں دیکھتی، بس ایک بار دل میں اترنے کی بات ہے، پھر وہی خوبصورت بن جاتا ہے جو محبت کی بس ایک شرط ہے۔ محبوب ملے نہ ملے، بس اس کی عزت خاک میں نہ ملے۔ انسان وہ چیز ہے جو اکڑ جائے تو ٹوٹ جاتا ہے اور اگر جھک جائے تو بلندی پر پہنچ جاتا ہے۔ ہم اگر اپنی زبان کی پھیلائی ہوئی مصیبتوں کا جائزہ لیں تو معلوم ہوگا کہ خاموشی میں کتنی راحت ہے۔ گھٹیا لوگوں کی سب سے بڑی پہچان یہی ہوتی ہے کہ آپ انہیں جتنی زیادہ عزت دو گے وہ آپ کو اتنی زیادہ تکلیف دیں گے۔ یہ بات سمجھ لیں کہ ہمارے ساتھ کوئی برا نہیں کرتا، یا تو ہم اسے اجازت دیتے ہیں یا وہ ہماری تقدیر ہوتی ہے۔ جس عورت کی ٹانگیں موٹی ہوں، ایسی عورت کے بچے صحت مند پیدا ہوتے ہیں اور ان کی سوچ بھی مثبت ہوتی ہے۔ جس عورت کی آنکھیں موٹی اور پلکیں گھنی ہوں، ایسی عورت مردوں کو جلدی قابو کر لیتی ہیں اور ان میں ایک الگ سی کشش ہوتی ہے۔ جس عورت کی تھوڑی پر بال ہوں، ایسی عورت سخت مزاج ہوتی ہے اور ان میں غصہ کوٹ کوٹ کر بھرا ہوتا ہے۔ یہ جو حالات ہیں میرے، ایک دن سدھر جائیں گے، لیکن بہت سے لوگ میرے دل سے اتر جائیں گے۔